अरे भाई निपट गंवार आदमी उझरिया कैसे चल गइलन। बड़ा सोचा तरी कह तरी फेंक दिहल थारिया फेंक दिहल थारिया बलम गईले झारिया पहुँचले किना। फेंक दिहल थारिया फेंक दिहल थारिया बलम गईले झारिया पहुँचले किना। उठे हिया में लहरिया पहुँचले किना। उठे हिया में लहरिया पहुँचले किना। फेंक दिहल धारिया फेंक दिहल धारिया बलम गईले धारिया पहुँचले किना। उठे हिया में लहरिया पहुँचले किना। उठे हिया में लहरिया पहुँचले किना।